नहीं क्या कहता दिहल जाला इनके कौन देवे चाहिए अभी पहले पहले उनका का दिहल जाला वीडियो बन रही है ओए ओदी भी तो वीडियो बड़े बेटा के ले जा लेकिन के दे खड़े बड़ी सो ओके ओके देख करके नहीं की बड़ा ले ले बराबर दो अरे इधर डुबले करो डुबले हला साहू ठाकुर चलो सोनू भाई डुबला के भाई पकड़ा ये पकड़ो पहले ठाकुर के डालो कर देगा आपको थोड़ा दूर पंडियो जी के दिया जाला पंडियो जी के दिया जाला